प्रदर्शन करके 3 महीना से वो विक्टिम जेके वो सस्पेंड अलीगल भावे हम कर मैनेजमेंट इके हमरे अस्वीकार करीला से बात के हमरे आगे भी के रही। तो आज हमरे एक वार्ता, हमरे एक बात कहे चाहिला कि डोलमल खालको कर का ऐसा गलती रहे। हमरे आई तराई डुअर्स का तमाम आदिवासी भाई बहन आई बाबा मन के कहे चाहिला कि डोलमल खालको के न्याय दिलाए के लगिन जन जन के सोचे के लगी, आदिवासी समाज के सोचे के लगी। तो बात कहो कि मैनेजमेंट के या तो ओकर परिवार का जिम्मा दे के लगी या तो डोमल खागोल ओकर बाल बच्चा के गोली मारे दे चाहिए। जो हमरे निर्णय में जाब हमरे के ईस्ट इंडिया कंपनी जे लेके हमरे के डुअर्स में नहीं के आए रहे, वो जगह तो हमरे के गवर्नमेंट हो या हमरे के चाय बागान कर मालिक हो, वो वापस उस जगह के दिलाओ तब जाके हमरे के डोमल खालको करे को न्याय मिले। चाय श्रमिक टोडरमल खालको के समर्थन में 9 सामाजिक संगठन एक साथ जुटे और एक ज्वाइंट कमेटी का गठन किया। कमेटी का मुख्य उद्देश्य चाय श्रमिक टोडरमल खालको को इंसाफ दिलाना है। कमेटी ने कहा कि अगर टोडरमल खालको को इंसाफ नहीं मिलता है तो यह कमेटी पूरे उत्तर बंगाल में जोरदार आंदोलन करेगी। ये मीटिंग डोलमल खालको जेके हमरे जे आंदोलन के शुरू कर रही और वो धरना प्रदर्शन कर रहे, वो धरना प्रदर्शन करके 3 महीना से वो विक्टिम जेके वो सस्पेंड अलीगल भावे हम कर मैनेजमेंट इके हमरे अस्वीकार करीला से बात के हमरे आगे भी के रही और आज भी हमरे नहीं मानीला। और आज हमरे एक रणनीति कर तहत एक आंदोलन कर प्रक्रिया जुदी लेबर कमिश्नर हमरे के 7 दिन का टाइम आएंगे। 7 दिन का टाइम में यदि लेबर कमिश्नर यदि डोमल खालको कर पक्ष में अगर कोनो निर्णय नहीं दो थे तो हमरे मन कर आगामी दिन कर का रणनीति हुई से रणनीति कर बहस और चर्चा करे के लिए रूपरेखा तैयार करे के लिए हमरे में उपस्थित होली। तो आज हमरे एक वार्ता, हमरे एक बात कहे चाहिला कि डोलमल खालको कर का ऐसा गलती रहे। हमरे आई तराई डुअर्स का तमाम आदिवासी भाई बहन आई बाबा मन के कहे चाहिला कि डोलमल खालको के न्याय दिलाए के लगिन जन जन के सोचे के लगी, आदिवासी समाज के सोचे के लगी कि उ जे विक्टिम है के उ कोनो ऐसा गलती नहीं के रहे, बस कोनो झमेला हो रहे, झगड़ा हो रहे के छुटाई के लगिन जाए रहे से कि एक बेर डिसमिस कर दे कर प्रतिक्रिया और उके एक बेर उके खारिज कर दे कर प्रतिक्रिया। अगर कोनो आदमी के अगर कोनो गलती होल उकर भी एक तो सुनवाई होल तब जाके ओकर फांसी कर सजा होएला। लेकिन जिस प्रकार का सजा हुआ मैनेजमेंट के रहे उके हमरे एकदम अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और डुअर्स तराई न्याय समिति कर वही वाइस प्रेसिडेंट कर हिसाब से टोटल खारिज करते हुए एक तो बात कहो कि मैनेजमेंट के या तो ओकर परिवार का जिम्मा दे के लगी या तो डोमल खागोल ओकर बाल बच्चा के गोली मारे दे चाहिए। हमरे निर्णय में जाब ई भाई के भी हमरे कहब कि या तो मैनेजमेंट उकर पक्ष में फैसला नहीं सुने या तो उकर मैनेजमेंट उकर परिवार बाल बच्चा के का दिशा देवी या तो एक ठो निर्णय में उ लेवी कि आज जे लेके हमरे के हमरे के हमरे कहे के चाहबू कि हमरे के ईस्ट इंडिया कंपनी जे लेके हमरे के डुअर्स में नहीं के आए रहे, उ जगह तो हमरे के गवर्नमेंट हो या हमरे के चाय बागान कर मालिक हो, वो वापस उस जगह के दिलाओ तब जाके हमरे के डोमल खालको कर एक न्याय मिली। हमरे जगह के चाहिला और मन के भी धन्यवाद। ये आंदोलन ही खत्म नहीं हुई। आज डोलमल खालको कर आंदोलन लगे हर समाज आज चाय बागान कर मजदूर कर आंदोलन लेके वहाँ आंदोलन कर साथ में विकास परिषद 2 युवा समिति एकदम कड़ाकड़ी रूप से खड़ा है। इके हमरे अंजाम दो, हमरे अंतिम लड़ाई लड़ब, बस यही कहते हैं। सबको के धन्यवाद। और आज हम लोगों ने टोडरमल खालको के लेके जो 27 तारीख को उनका जो एक निर्णय आने वाला है तो उसके बाद हम लोग कैसे इस आंदोलन को आगे बढ़ा के लेके जाएं, इसके लिए आज तराई डुअर्स से करीबन 9 संगठन एक साथ आए थे। इसकी जो आगे की जो रणनीति है आंदोलन की वो कैसे किया जाए और टोडरमल खालको को कैसे इंसाफ दिलाया जाए, इसके लिए आज हम लोगों ने रणनीति बनाई, जिसमें पूरे तराई डुअर्स के लगभग 9 संगठन साथ थे। और अभी जो नागराकाटा का मैनेजमेंट, नागराकाटा टी गार्डन का मैनेजमेंट जो चाय बागान में मजदूरों के एक अशांति बना कर रखी है, इसको कैसे हम लोग काउंटर करें, इस विषय को लेके भी आज हम लोगों ने चर्चा किया।